मेरी बहन और बीवी का कत्ल हुआ है। कातिल कौन है? महकमा सेहत और बहावल विक्टोरिया हॉस्पिटल। आज से 8 मंथ पहले मेरी वाइफ की डेथ हुई, जिसको 1 साल तक मैं पाकिस्तान के मुख्तलिफ गवर्नमेंट हॉस्पिटल्स के अंदर दर बदर की ठोकरें खाता रहा। मुख्तलिफ डॉक्टरों की मिन्नतें करता रहा कि आप ट्रांसप्लांट करो, हम गुर्दा देने के लिए रेडी हैं। बड़ा बड़ा लिखा होता है ट्रांसप्लांट फ्री, पता नहीं किन लोगों का होता है, हम लोग जानते तक नहीं हैं। अगर मैं अपनी वाइफ को किसी प्राइवेट हॉस्पिटल में ले जाता, 2 दिन के अंदर ट्रांसप्लांट हो जाता, जबकि गवर्नमेंट हॉस्पिटल में धक्के खाता रहा कि यार ट्रांसप्लांट कर दो, डोनर मौजूद है। किसी ने नहीं किया कि अभी टाइम लगेगा, बाद में ट्रांसप्लांट होगा। आखिरकार मेरी वाइफ की हो गई डेथ, तो क्या मरने के बाद किसी का ट्रांसप्लांट होगा? तो ऐसा है तो फिर हमें बता दें। आज से 1 महीने पहले मेरी बहन के को जो है ना गुर्दों की तशखीस हुई कि ये जो है ना गुर्दे के अर्जे में मुब्तला हैं। डॉक्टर्स टाल मटोल करते रहे, क्रिएटिनाइन बढ़ गया। जैसे ही क्रिएटिनाइन बढ़ा, इन्होंने कहा कि जी आप फेस्चूला बनवा लें। हम गवर्नमेंट हॉस्पिटल में गए, इन जनाब ने हमें 2 मंथ बाद का टाइम दिया कि आपका फेस्चूला 2 महीने बाद बनेगा। हमारे पास मरीज़ों का रश है। खैर करते कराते हम लोगों ने उनका प्राइवेट फेस्चूला बनवा लिया। चलो ठीक है, प्राइवेट बनवा लेते हैं, डायलिसिस होगा, मरीज़ की जान बच जाएगी। फिर जाकर इनको दिखाते रहे, जी क्रिएटिनाइन बढ़ा हुआ है। नहीं, अभी ज़रूरत नहीं है डायलिसिस की। जब मैंने पूछा डॉक्टर साहब क्यों नहीं है, इसका क्रिएटिनाइन तो बढ़ा हुआ है, तो डॉक्टर ने कहा कि यार हमारे पास तो मशीनें ही बहुत कम हैं, हम गवर्नमेंट को चिट्ठियाँ लिख कर थके हुए हैं, हमारे पास मशीनें ही नहीं हैं, इस वजह से हम करते हैं टाल मटोल। मैंने कहा जी आप ट्रांसप्लांट की तरफ जाएं। नहीं जी, वो देखें जी बड़ा पेचीदा मसला होता है, ट्रांसप्लांट के बाद भी मरीज़ को भी ख़तरा होता है, उसके देने वाले को भी ख़तरा होता है। तो फिर ये दुनिया में ट्रांसप्लांट हो रहे हैं तो वो कैसे ज़िंदा बच जाते हैं? पाकिस्तान में ही सारा ख़तरा है। इसके अलावा जब डायलिसिस आपने ऑफ़र की हुई है कि हम मरीज़ों को देंगे, तो मशीनें आपका काम है प्रोवाइड करना। आप जो फंड्स इकट्ठे करते हो वो मशीनों के ऊपर लगाओ। कहते हैं 20-20 साल हमारे पास पुरानी मशीनें हैं। आखिरकार जब एडमिशन नहीं मिला, वो कहते हैं जब इमरजेंसी की सूरत में आप लोग आओगे, मरीज़ जो इमरजेंसी में होगा हम उसको ट्रीट पहले करेंगे, बाद में नहीं करेंगे किसी को, क्योंकि मशीनें अवेलेबल नहीं हैं। तो मेरी सिस्टर को जो है ना गुर्दा सुगड़ चुका था, बुखार में मुब्तला हुए, एक साइड पे फालिज हो गया। फिर जाकर इन कमबख्तों ने हमें एक बेड प्रोवाइड किया कि हाँ अब आपके मरीज़ की कंडीशन सीरियस है। तो जैसे ही हम वाश पे गए, एक हिस्सा तो फालिज की वजह से ख़त्म हो चुका था, वाश की तरफ गए तो क्या हुआ, उनकी डेथ हो गई। ठीक है, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। सब लोग उनके लिए दुआए मग़फ़िरत करें, और हम सब कुछ अपना अल्लाह की रज़ा के ऊपर छोड़ देते हैं कि ये सारा काम अल्लाह ने किया है। ठीक है, अल्लाह की मर्ज़ी है। लेकिन कुछ चीज़ें जो हैं इससे भी मशरूत होती है कि इसका बर वक्त इलाज किया जाए तो ये बच सकता है। अल्लाह पाक ने ये भी शर्त रखी हुई है। बर वक्त इलाज ना मिलने की वजह से मेरी वाइफ की डेथ हुई और मेरी बड़ी सिस्टर की भी डेथ हुई। इन कंधों के ऊपर मैंने दोनों का जनाजा उठाया है और उनको कब्रिस्तान तक पहुंचाया। अब बेसिक वजह क्या है देखें, हमारा कोटला मूसा खान बहावलपुर का एक छोटा सा रिहायशी इलाका है जहाँ पे बहुत बड़ी आबादी है। यहाँ पर आज तकरीबन 10 बंदे गुर्दे के आर्जे में मुब्तला हैं। वजह क्या है कि पीने का साफ़ पानी यहाँ पर अवेलेबल नहीं है, कोई फिल्ट्रेशन मौजूद यहाँ पर नहीं है। तो जिन कमीनों को हम लोग वोट देते हैं, वो कमबख्त वोट लेने के बाद वापस चक्कर तक नहीं लगाते। जब भी ये लोग आते हैं फिर हम इनकी खुशामद में जुड़ जाते हैं, हम इनसे सवाल तक नहीं कर सकते। ठीक है, अगर इनके खिलाफ मैं जाऊं कि पर्चा काटो महकमा सेहत के ऊपर, ये कातिल हैं, ये लोग इन्होंने कत्ल किया है मेरी बीवी का, उल्टा आज ये मुझे जो है ना जेल के अंदर डाल देंगे। कहेंगे कि तुमने इतने बड़े लेवल पर जो है ना पर्चा कटवाना चाहते हो, मैं जेल में बैठा हूँगा, ये आज़ादी से घूम रहे होंगे। फिल्ट्रेशन का कोई निज़ाम नहीं है, पानी ख़राब है, जिसकी वजह से तकरीबन मेरे इलाके में 10 केसेस जो है ना गुर्दों के आर्जे वाले रिपोर्ट हो चुके हैं। किसकी ज़िम्मेदारी है? ठीक है, दुनिया में 7% टैक्स दिया जाता है, तो वहाँ पे इलाज मुआवजा सेहत की सहूलियात फ्री हैं। हमारी सांसें टैक्स के अंदर जा रही हैं, गोबर के ऊपर टैक्स, मीटर के ऊपर टैक्स। ठीक है, हमारे रहने के ऊपर, हमारे पहनावे के ऊपर, मिलों के ऊपर, बिजली के ऊपर, पता नहीं ऐसे ऐसे टैक्स जिनका कोई नामो निशान तक नहीं है। ठीक है,
ان کے اوپر ٹیکس، ہمارے بچہ پیدا کرنے کے اوپر ٹیکس، ہمارے مرنے کے اوپر ٹیکس، لیکن صحت نام کی کوئی چیز نہیں ہے۔ آج میرے 4 بچے ہیں، ان کی ماں چلی گئی، میری سسٹر کے بھی 4 بچے ہیں، چھوٹے چھوٹے ہیں، آج وہ چلی گئیں۔ یہ جو قتل ہوا ہے، ان کا پرچہ میں کس کے اوپر کٹواؤں؟ ٹھیک ہے، آج ہزاروں لوگ ہاسپٹلس کے اندر مر رہے ہیں، کسی کو جو ہے نا بیڈ نہیں مل رہا، ٹھیک ہے، نوجوان رول رہے ہیں۔ تو یہاں پہ 6 مہینے میں صرف BVH میں 1 ٹرانسپلانٹ ہوتا ہے، وہ بھی پتہ نہیں کسی کا سفارش کے اوپر ہوتا ہے، ٹھیک ہے، لوگ مر رہے ہیں۔ ڈاکٹرز کا قصور نہیں ہے، محکمہ صحت کا قصور ہے۔ ڈاکٹرز کا صرف یہی قصور ہے کہ وہ صرف جو ہے نا بڑے ڈاکٹرز 1 گھنٹہ راؤنڈ کے لیے آتے ہیں، پھر وہ ڈیوٹی چھوڑ کے چلے جاتے ہیں، پھر کوئی بڑا ڈاکٹر موجود نہیں ہوتا، چاہے مریض مرتا ہے تو مر جائے، اور ہم لوگ اللہ کی رضا کی خاطر چھوڑ کے چلے جاتے ہیں اپنا مریض دفنا کے، پھر خوشی خوشی بیٹھ جائیں گے، ٹھیک ہے۔ تو اسی طریقے سے صحت اللہ بڑی نعمت ہے، اللہ سب کو صحت کاملہ عطا کرے، لیکن اگر خدا نخواستہ آپ بیمار ہو گئے تو یہ گورنمنٹ آپ کا علاج معالجہ نہیں کر سکتی۔ یہاں پہ بڑا بڑا لکھا ہوتا ہے صحت کارڈ 10 لاکھ کا علاج معالجہ فری، کس کو فری ملا ہے؟ کسی کو بھی فری نہیں ملا۔ تو میری بڑی سسٹر کی ڈیتھ ہوئی ہے، گردے کے عارضے میں مبتلا ہوئی تھی۔ پیارے بہن بھائیوں، سب لوگ ان کے لیے بھی دعا کرو اور اپنی صحت کا بھی خیال کرو۔ یہ گورنمنٹ آپ کے لیے کچھ کرنے والی نہیں ہے، آپ نے سب بس اپنی باری کا انتظار کرنا ہے، مرنے کے بعد انا للہ و انا الیہ راجعون۔ یہ بے حس حکومت، بے حس نمائندے، ٹھیک ہے، یہ اگر صحیح سے کام کریں، ٹھیک ہے، ہمارے ٹیکسوں کے اوپر یہ لوگ پلتے ہیں، لیکن کوئی نام و نشان نہیں ہے، صحت کے اوپر کوئی توجہ نہیں دی جا رہی، کسی محکمے کے اندر کوئی توجہ نہیں دی جا رہی۔ میرا یہ باتیں کرنے کا مقصد شاید بے سود ہوگا، اگر کسی حکمران تک یہ ویڈیو کسی بے حس تک پہنچتی ہے تو کم از کم فلٹریشن کا نظام ہی کوئی یہاں پہ لگا دو۔ پانی خراب ہو چکا ہے، پورے ملک کا خراب ہو چکا ہے، کم از کم ایک بڑی آبادی والے علاقے میں ایک تو کم از کم ایسا پلانٹ ہونا چاہیے۔ تو ہمارے MNA موج کر رہے ہیں، ٹھیک ہے، اللہ کرے گا، ٹھیک ہے، دعا کرتا ہوں اگر تمہاری اولاد گردے کے عارضے میں مبتلا ہو، ٹھیک ہے، تمہاری اولاد کو ڈائلائسس نہ ملے، قطاروں میں کھڑے رہو، ٹرانسپلانٹ نہ ہو، تو تم پر کیا گزرے گی، ٹھیک ہے، کیونکہ میں نے تو 2 جنازے اٹھائے ہیں، لوگ ہزاروں کی تعداد میں مر رہے ہیں۔ اگر مریم صاحبہ، اگر کوئی بڑا آدمی، اگر اس کا گھر کا کوئی فرد ہو تو کیا اس کو بھی یہی سہولیات ہوں گی علاج کی جو مجھ جیسے غریب کے لیے ہے؟ ہر بندے کی اوقات نہیں ہے فلٹر پلانٹ لگانے کی، صحیح ہے، علاقے میں لوگ مر رہے ہیں، آپ کم از کم فلٹر کے پلانٹ تو لگا دو، پانی تو ہمیں صاف میسر ہو۔ اور میں کس کو کہہ رہا ہوں؟ یہ سب وہ گونگے بہرے لوگ ہیں جو کہ پیسہ اکٹھا کیے جا رہے ہیں، اکٹھا کیے جا رہے ہیں، اکٹھا کیے جا رہے ہیں، اور ان کو کوئی موت کا خیال تک نہیں ہے۔ آج میں رو کے چپ کر کے بیٹھ جاؤں گا، کل آپ بھی اسی طرح آپ کے ساتھ خدا نخواستہ ہو۔ ہاسپٹلس کا نظام خدا کا واسطہ ہے بہتر کرو اور فلٹر کے پلانٹ لگاؤ، صدقہ جاریہ ہوگا آپ لوگوں کے لیے۔ اچھے اعمال تو ویسے ہی آپ لوگوں کے نہ ہونے کے برابر ہیں، چلو ہمارے ٹیکس کے پیسے سے بڑی آبادی میں 1 یا 2 فلٹر پلانٹ تو لگا دو۔ تو بس یہی مجھے آپ لوگوں سے کہنا تھا، اس کے علاوہ کچھ نہیں کہہ سکتا۔ اللہ حافظ۔